फिर ये ले दूध, मम्मी बनाही चाय, चाय। देख, चाप चुबा दी है। का करत हे, सोच बनी रहत देखे ने। मस्ती। जय जोहार संगवारी हो, आज के न्यू ब्लॉग में आप मन के स्वागत है। आज के ब्लॉग में किराया के रूम में रहिथन संगवारी हो, वो रूम ला आप मन ला दिखाना चाहत हूँ। कितना किराया देथन, का का सुविधा है, पानी कहाँ से लाथन, पूरा ये वीडियो में आप मन ला पूरा जानकारी मिलही संगवारी हो। तो वीडियो में लास्ट तक बने रहू। ये हरा हमर किराया के रूम, देख लो कतका जड़ है तेन ला, आप मन ला पूरा दिखाबो संगवारी हो। ये हरा हमर रूम, ये रुद्र ह बैठ के पढ़त हे बे, और एक खिड़की है, एक खटिया बिछे हे बे संगवारी हो। ये मेर गैस हे बे, दो ठी गैस, ये मेर चूल्हा, ये मेर खाना वाना बनाथे। ये दे सब्जी वगैरह हे बे, ये दे बर्तन भांड़ा रखा हे बे, ये मेर भगवान ला रखथन हमन हा, ये मेर पूजा करथन। पीछे लाड़ो। तो ये टूट पलंग हरा संगवारी हो, जेमा सोए के भी काम आथे और बैठे के भी काम आ जाथे। और कपड़ा वगैरह तो एमे रखथन, तेला देखते हो। ये देख, पुस्तक कॉपी भी में रखे हैं। का करत हे भाई? का करत हे? सोच बनी रहत देखे ने। मस्ती करत मोर माँ ह। ए तुलसी, का करत हस बेटा? सीधा रहिन बेटा, मम्मी का, ए दूध, ए दूध दे दे, ए दे। मस्ती करत फेर, ए ले दूध। मम्मी बनाही चाय, चाय पीबे ना? चला संगवारी हो, आगे वो बतात हूँ अपन ला। मैडम चाय बनाना, बर्तन मंजा गे। ये हरा है, एला किराया में देथे, पड़ोसी वर्मा दीदी रहिथे यहाँ। और यहाँ से हमन पानी भरथन और गाँव टंकी से एमे ले पानी आथे संगवारी हो पिए वाला, तो यहाँ से हमन भरथन एला। और गाड़ी वाड़ी रखे बर एक जगह हे भाई। और एमन दो ठी रूम हे भाई, एमे शुरू में एमन में कोई किराएदार नहीं रहा, दे बंद हे भाई। और दो ठी रूम में किराएदार रहिथे, दे दो और तीन, चार, पाँच, पाँच रूम में रहिथे। एक कोंटा वाले में तो हमन रहिथन। ये हा खोर पार के हरा संगवारी हो। एमे शिव मंदिर हे भाई दे, और किराया मालिक के घर। देख, चाप चुबा दी है रे। कुत्ते है, एकर भरोसा चाप चुबा दी। रे, रे, हाथ दे। चल, चल, रुद्रा, चाबी पूछा बेटा। परछी में टाइल्स वाइल्स लगे हे भाई। दे पावा का बेटा? आ, आ, आ बेटा, पाथा तो ना। ए, सोच में नहीं रहा है मोर। तुलसी है का? बाहर में परछी में पूरा टाइल्स लगे हे दे, देख सकत हो आप मन हा। और यहू मेर लगे हे दे टाइल्स। ये हराय नहाए के, यहाँ नहाथन हमन हा। ये पानी सुविधा है। दूसरा ये हरा, यहाँ नहाए के भी सुविधा है, यहाँ भी नहाथन हमन हा। ये दे, यहाँ टाइल्स वाइल्स तो नहीं लगे, यहू मेर टाइल्स लगे यहाँ दे। अब जाबो हमन छत से बेटा। रुद्र भी जात हे भाई हमर संग छत, वहाँ मैया झाँक के देखत हे तुलसी हा। बहुत मस्ती करथे, सोच बाई नहीं रहा है। तोर मम्मी ल बोले बेटा चाय बनाए बर, दूध लाए हंव, हैं? देखो बढ़िया चौक चाकर हे भाई छत ह। मस्ती करत देख ले। कौन चिल्लाथे उसने बता तो। देख बेटा ओती मत लगबे। ये हरा संगवारी हो मेन रोड, आप मन देख सकत हो मेन रोड ला। कोन ला दादी कहत हो? Main road.